जय माता दी रिकॉर्डिंग स्टूडियो ओइने मिक्स बाय अजय कार्तिक। नई हर में आईनी तब से ए जान का कोई हो लइका भइल बा जब से नई हर में आईनी तब से कि तहरा लगे आवे में बड़ा डर लागता कि हमारा गोदी में के लइका तह के पापा कहता कि हमारा ससुरवा के बात हम कुल्ही का बताए दूध पियावत रहली रात में पूरा में पुल फाड़ देता रे पिया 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 दी के आवते घरे चाचा चाचा कहे धक धक करे मन करे जाओ कैसे ससुरवा पूछत रहले रात में शादी हमसे काहे कैले रहलो का बताई अपने सैया जी के हो नई हर के प्यार तोहार केसरी